बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह तबारक व तआला के बाबरकत नाम से शुरू करती हूँ जो बड़ा मेहरबान निहायत रहम करने वाला है। मोहतरम सामईन अस्सलामु अलैकुम। आज की वीडियो में हम जानेंगे कि अल्लाह तबारक व तआला ने हमें हर काम करने से पहले बिस्मिल्लाह पढ़ने का हुक्म दिया है और इसके बेशुमार फ़ज़ाइल भी अहादीस मुबारका में बयान हुए हैं। और कुरान करीम की हर सूरत से पहले बिस्मिल्लाह लिखी होती है, यानी हर सूरा की शुरुआत ही बिस्मिल्लाह से होती है। तो फिर कुरान करीम की वो कौन सी सूरत है जिसके शुरू में बिस्मिल्लाह नहीं है और ना उस सूरत को पढ़ने से पहले हमें बिस्मिल्लाह पढ़ने का हुक्म है? इसकी क्या वजूहात हैं, इसमें क्या राज पोशीदा है और अल्लाह तबारक व तआला की इसमें क्या हिकमत है, आज की इस वीडियो में जानेंगे। इसलिए गुजारिश है कि वीडियो को एंड तक ज़रूर देखिएगा। कुरान करीम की हर सूरत से पहले बल्कि कुरान करीम की तिलावत चाहे वो किसी भी सूरत या आयत की हो, बिस्मिल्लाह पढ़ना ज़रूरी है, क्योंकि बिस्मिल्लाह यानी अल्लाह के नाम से शुरू करने के बग़ैर हमें कुरान करीम की किसी भी सूरा या आयत की तिलावत करने से वो बरकत नहीं मिल पाएगी जो कि कुरान करीम की तिलावत से हमें हासिल होती है। मगर सूरह तौबा को बिस्मिल्लाह के बग़ैर पढ़ने के पीछे क्या राज पोशीदा है, आइए जानते हैं। सूरह तौबा कुरान करीम की 9वीं सूरत है जिसकी 129 आयात और 16 रुकू हैं। कुरान करीम की बाकी तमाम सूरतों की तरह इस सूरत में भी ऐसे गहरे राज पोशीदा हैं कि अगर हम जान लें तो यकीनन कामयाबी हमारे कदम चूमेगी। लेकिन सूरह तौबा और बाकी तमाम सूरतों में एक वाज़ेह फ़र्क ये है कि इसकी शुरुआत बिस्मिल्लाह से नहीं की गई, जबकि कुरान करीम की बाकी तमाम सूरतों को बिस्मिल्लाह से शुरू किया गया है। इस सूरत के 2 नाम हैं, सूरह तौबा और सूरह बरा। इस सूरत का नाम तौबा इसलिए है कि इस सूरत में चंद ईमान वालों की लग़ज़िशों के बारे में बताया गया है, और इस सूरा का नाम बरा इसलिए है कि इस सूरत की शुरुआत में मुशरिकीन से अलग होने का हुक्म दिया गया है। तौबा का मतलब गुनाहों से बाज रहने का पुख्ता इरादा करके नेकी की तरफ राग़िब होना है, वो नेकी जिससे अल्लाह तबारक व तआला की खुशनुदी मकसूद हो। जिस शख्स को भी तौबा की तौफ़ीक हासिल हो जाए वो दर हकीकत निहायत ही खुशकिस्मत और खुश नसीब होता है, क्योंकि ये भी अल्लाह तबारक व तआला के फ़ज़ल में से एक फ़ज़ल है। मगर शर्त ये है कि वो अपनी तौबा पर कायम भी रहे, यानी अपने नफ्स से जिहाद करता रहे। और इस जिहाद को अफजल जिहाद कहा गया है, क्योंकि अपने नफ्स से जंग करना मुश्किल तरीन काम है। और जो शख्स अपने नफ्स पर काबू पा ले फिर उसे दुनिया की कोई भी ताकत अल्लाह ताला की खुशनुदी हासिल करने और सीधे रास्ते पर चलने से नहीं रोक सकती। कुछ लोग ऐसे भी होते हैं कि उनसे जाने अनजाने में शैतान के बहकावे में आकर गुनाह सरजद हो जाता है, मगर वो इस गुनाह को करने के बाद पछतावे की आग में जलने लगते हैं और सख्त बेचैन और कर्ब में होते हैं। फिर अपने परवरदिगार की बारगाह में सजदा रेज़ होकर आहोज़ारी करते हैं और अपने गुनाहों की बख्शिश तलब करते हैं, तो अल्लाह तबारक व तआला इनकी तौबा कबूल फ़रमा लेता है और उन्हें दायमी और क़ल्बी सकून अता फ़रमाता है। सूरह तौबा में भी इसे बहुत अच्छे अंदाज़ में बयान फ़रमाया गया है। सूरह तौबा की एक आयत में 3 अशख़ास का ज़िक्र मौजूद है जो हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के साथ जंग तबूक में शरीक नहीं हुए थे। फिर जब आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंग से वापस तशरीफ़ लाए तो तमाम मुनाफिकीन आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पास मस्जिद में आकर अपने अपने उज़्र बयान करने लगे, और इन सहाबाए किराम रिज़वानुल्लाहि अजमाइन ने भी आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की खिदमत अक़दस में मुआफ़ी की दरख्वास्त की, मगर आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इन तीनों सहाबाए किराम से एराज़ फ़रमाया, यहाँ तक कि सूरह तौबा की आयत नंबर 118 नाजिल हुई। कुरान करीम में इरशाद बारी ताला है, तर्जुमा, उन तीनों पर भी जिनसे अल्लाह और इसके रसूल नाराज़ थे, यहाँ तक कि जब उन पर ज़मीन बड़ी होने के बावजूद छोटी हो गई और उन्होंने ये यकीन कर लिया कि अल्लाह ताला की नाराज़गी से बचने के लिए उसके सिवा कोई पनाह नहीं, तो अल्लाह तबारक व तआला ने उन पर रहम फरमाया और उनकी तौबा कबूल फ़रमा ली ताकि वो आइंदा तौबा करने वाले ही रहें। बेशक अल्लाह तौबा कबूल करने वाला मेहरबान है। सूरह तौबा वाहिद ऐसी सूरा है जिसकी शुरू में बिस्मिल्लाह नहीं है। इस बारे में मुफस्सिरीन की मुख्तलिफ़ रिवायात मिलती हैं, जिनमें से एक ये भी है कि हज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की आदत मुबारका ये थी कि जब भी कोई आयत नाजिल होती
آپ صلی اللہ علیہ وسلم صحابہ کرام کو بلا کر جس جگہ پر لکھنا مقصود ہوتا تحریر کرواتے، مگر ان آیات مبارکہ کے بارے میں آپ صلی اللہ علیہ وسلم نے کچھ نہیں بتایا کہ انہیں سورہ میں کس جگہ پر تحریر کرنا ہے۔ اس لیے ایسا سمجھا جا سکتا تھا کہ یہ بھی باقاعدہ سورہ ہوگی، اس لیے کہ سورہ انفال کی آخری اور سورہ توبہ کی پہلی آیات مبارکہ میں برابری پائی جاتی ہے۔ دونوں صورتوں کے ملنے جلنے کی وجہ سے سورہ توبہ کو سورہ انفال کے بعد رکھا گیا۔ دوسری طرف جب ایک سورہ کو دوسری سورہ سے الگ کرنا ہوتا تو بیچ میں بسم اللہ لکھی جاتی تھی تاکہ دونوں صورتوں کو الگ الگ ہونا واضح ہو جائے، مگر سورہ توبہ کے شروع میں بسم اللہ نہیں لکھوائی گئی تاکہ پہلی والی سورت کے ساتھ اس کا تعلق ہونا سمجھ میں آ جائے۔ اور کیونکہ یہ بات واضح نہیں تھی کہ سورہ توبہ ایک الگ سورت ہے یا سورہ انفال کا ہی حصہ ہے، اس لیے دونوں پہلوؤں کو مد نظر رکھتے ہوئے حضرت عثمان رضی اللہ تعالیٰ عنہ نے قرآن کریم کو جب جمع کیا تو بسم اللہ نہیں لکھی گئی اور اگلی سورت سے اس کو الگ بھی بتایا گیا تاکہ دونوں صورتوں کو ایک ہی نہ سمجھا جائے۔ ایک روایت میں ہے کہ سورہ توبہ کی آیات مبارکہ عرب کے مشرکین اور یہود و نصارہ پر اللہ تعالیٰ کا عذاب ہیں۔ حضور صلی اللہ علیہ وسلم کی امت پر یہ عذاب آسمانی آفت تو نہیں، مگر مسلمانوں کی تلواریں ان مشرکین کے لیے عذاب ہیں۔ اس کی مکمل تفصیل سورہ توبہ میں بیان فرمائی گئی ہے اور حکم دیا گیا ہے کہ مشرکین اگر آپ صلی اللہ علیہ وسلم کی نبوت کا انکار کریں تو ان کی سزا موت ہے۔ سورہ توبہ کے آغاز میں بسم اللہ نہ ہونے کی اصل وجہ یہ بھی ہے کہ سورہ توبہ میں مشرکین پر اللہ تعالیٰ کا قہر و جلال اور ناراضگی کا ذکر ہے، اور بسم اللہ میں رحمت کا بیان ہے، اور رحمت کے ساتھ فوراً زحمت کا ذکر مناسب نہیں۔ ایک روایت کے مطابق سورہ توبہ کے شروع میں بسم اللہ نہ ہونے کی اصل وجہ یہ بھی ہے کہ حضرت جبرائیل علیہ السلام ان آیات مبارکہ کے ساتھ بسم اللہ لے کر نازل نہیں ہوئے تھے، اور نبی کریم صلی اللہ علیہ وسلم نے بھی بسم اللہ لکھنے سے منع فرمایا تھا۔ سورہ توبہ کے آغاز میں بسم اللہ نہ ہونے کی یہی وجہ ہے کہ اللہ تعالیٰ مشرکین و منافقین پر غصہ کا اظہار فرما رہا ہے اور وہ وقت یاد دلا رہا ہے کہ جنگ کا وعدہ جنہوں نے توڑا، کیونکہ مشرکین مکہ خود تو جنگ میں شریک نہ ہوئے تھے بلکہ لوگوں کو بھی لا تنفروا فی الحر یعنی گرمی میں نہ نکلو کہہ کر روکتے تھے۔ اس مکمل واقعہ کو الگ ویڈیو میں لے کر حاضر ہوں گی، یہاں ویڈیو کی طوالت کے خوف سے تفصیلاً ذکر نہیں کیا۔ علماء کرام نے سورہ توبہ کے بے شمار فضائل بیان کیے ہیں۔ جو کوئی بھی شخص سورہ توبہ کی تلاوت کرے گا وہ ظالم کے ظلم سے بچا رہے گا، اور سورہ توبہ کی تلاوت سے ہر ناممکن کام کو اللہ تعالیٰ اپنے فضل سے ممکن بنا دیتا ہے۔ اس لیے قرآن کریم کی تلاوت کو ہم اپنے روزمرہ کا معمول بنا لیں، کیونکہ اس کی ایک ایک آیت میں برکتوں کے اور رحمتوں کے خزانے پوشیدہ ہیں۔ اس لیے شیطان مردود ہمیں اس کی تلاوت سے غافل کرنے کی کوشش کرتا رہتا ہے۔ اللہ تبارک و تعالیٰ سے دعا ہے کہ اللہ تبارک و تعالیٰ قرآن کریم کو سمجھ کر پڑھنے والا بنا دے اور ہر وہ گناہ جو جانے انجانے میں سرزد ہو گیا ہے معاف فرما دے، آمین۔ امید کرتی ہوں کہ آج کی ویڈیو آپ کو پسند آئی ہوگی۔ ویڈیو اگر پسند آئی ہو تو لائک کر کے اسے اپنے پیاروں کے ساتھ ضرور شیئر کیجیے گا اور چینل کو سبسکرائب کرنا مت بھولیے گا۔ اپنا اور اپنے پیاروں کا بہت سا خیال رکھیے گا اور مجھے بھی دعاؤں میں یاد رکھیے گا۔ اللہ نگہبان۔